संदीप, ओ संदीप, अरे संदीप, के करे है? पाणी आ रह्या। क्या कहती भाभी? मोटर ठा ल्या, पाणी आ रह्या है, मैं रोटी बनाऊं हूँ। मन्ने पहले ए बेरा था, हाथ में ठा रह्या हूँ मोटर ठीक सै, नलके आवेंगे आज। एक एक खबर का बेरा मन्ने, गाम में कद के होगी। हाँ, ठीक सै, चौकीदार देख्या। मम्मी, पापा कित सै? पापा तो बेटा भीतर लेट्या है। आ जाओ, आपने भी एक खुशी की बात बताऊं। अच्छा रे। अरे, इसी के खुशी की बात होगी? आप आओ तो। अरे आओ छोरा, रोटी और जलवाऊंगा। आऊं हूँ बेटा, चाल इतने। ए राम जी। पापा, पापा, सो के? अरे, के हो गया? खड़े तो, आपने एक खुशी की बात बताऊंगा। के बात होगी? मम्मी ने तो आ जाण दो, मम्मी कड़े रह गई, जल्दी आओ ने। अरे के बात होगी रे बेटा, काम भी कोनी करण दे थामी तो मन्ने किमे। जल्दी बैठ जा। आज मेरा रिजल्ट आणा था ने पापा, मैं प्लस 2 में फर्स्ट आया हूँ। अरे। वाह रे मेरा शेर, फर्स्ट आया बेटा। और? ओहो। मैं किसी खुशी मना रहे हो? हाँ, संदीप भाई, बैठ। बैठ। चाचा, मैं प्लस 2 में फर्स्ट आया हूँ। अच्छा रे, तन्ने तेरा घरूती भी नहीं बताई रे? आप तो सब तै पहले मन्ने पूछी थी, चाचा कड़े है, आप पाए कोनी, मन्ने दिखे कोनी किते। इतनी धमकाया था ना, पढ़ ले, पढ़ ले। जो तेरा सुट्टक मारा था, जब पढ़्या था तू, वा कामयाबी आज मिल गई तन्ने। हाँ, या बात तो है चाचा। अच्छा, सुट्टक मारा करता? और चाचा ने बहुत मारी मेरी पिंडियां पे, जब भी पढ़ा करता मैं। हमने तो बेरा ही कोनी। और? जब वाली कामयाबी मिली है तन्ने। सही बात है। हाँ। चलो, बहुत बढ़िया हो गया। मिठाई ले आऊंगा तेरे खातर, चिंता ना करे। गुलाब जामुन लेके आइयो चाचा जी। तेरी मनपसंद बेटा, किमे बता दिए। हाँ भाई, मन्ने बहुत पसंद है, पापा जी ने भी भाई पसंद है। अरे बेटा, मन्ने ही बूझ लिया, मन्ने कौन सी पसंद है? आपकी पसंद तो पापा ने बेरा, पापा बतावेंगे के पसंद है। बेटा, जो थामने अच्छी लागे, मैं भी वाई खा लूंगी रे। हाँ। आज बहुत खुशी का माहौल है संदीप, है? बहुत खुशी है भाई आज घर में। हाँ। देख बेटा, मैं तो बनाऊं रोटी, और थामी दोनों जने बतला लो बेटा, ठीक सै? हाँ, ठीक है, बना लो। काम करना भाई मैं। हाँ, ठीक सै। राकेश है? हाँ भाई। न्यू पोना है, नादान है, उनका थोड़ा सा रोला हो रहा है, मन्ने बुलावे थे, मैं एक बार घर जाऊँ उड़े। तू क्या करेगा? अरे किमे सुलझा जाए, भाईचारा बण्या रहेगा गाम में। अच्छा, समझौता करवाओ हमका। हाँ। चलो ठीक सै संदीप, करवा ले, जल्दी आ जाइए, रोटी खाणी है। ठीक सै, जल्दी आऊंगा। ठंडी कर दे यार। ना, कोई बात कोनी। हाँ, तो हाँ। ऊपर ही पहर लियो किमे। हाँ, ठीक सै। ईब तेरा के विचार है बेटा आगे? पापा, कोचिंग लूंगा मैं। कोचिंग क्यां की? पापा, पुलिस की तैयारी करूंगा मैं। अच्छा। और कोचिंग लूंगा उस खातर। अच्छा। हाँ, और मैं बात करी आऊँ, उड़े इंस्टीट्यूट है, वड़े तैयारी कराया करे टेस्ट की। बिल्कुल ले, हम तेरे गेल्यां हाँ। हाँ, चलो ठीक है, मैं रोटी राटी खा के फिर पूछण जाऊंगा वड़े। शाबाश, बिल्कुल जा। बाकी म्हारा यो कहना है, कामयाबी ले बेटा, किस तरह भी ले, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है, जाऊँ। हाँ, जा। और मेरे भी नाड़ में दर्द हो रहा है। आप आराम कर लो। बिल्कुल, बिल्कुल, टेंशन ना ले। हाँ, ठीक है, मैं भी कर लूँ आराम भाई। ओए होए होए होए। ओह, संदीप, अरे संदीप। हाँ भाई। अरे यार, लगा ने यार ऊपर ना। हाँ, हाँ भाई। अरे लगा, कम दर्द जांदा है कोनी यार। ओहो हो, भयंकर दर्द हो रहा है मेरे भाई। ओए होए होए। देखे न्यू दवाई लगाण तै किमे कोनी आराम होया करे। ठीक है? बैठ जा। बैठ जा। या बात तो तू सही कह भाभी, मन्ने भी कह एक दो बजती। मानता कोनी हो। मैं तो बोल बोल के थकी, बढ़िया जगह दिखा ले, दवाई लिया, दिखा ले, दिखा ले। यो रुपया का लोभ करे है। मन्ने इस तीनों का मारा, जब तेरा भाई बैठा तेरे धोरै। तो यार क्यां का लोभ करा है? ठीक सै, के हो रहा, किमे कोनी हो रहा? हाँ, किमे कोनी हो रहा। ये तो यार छोटी सी बीमारी है, फिर घणी बढ़ जाएगी। घणी बढ़ जाएगी। किमे एक बात और भी तो है संदीप, काम भी तो मंदे हो रहे हैं यार, या भी तो सोचो तुम। अरे तू काम ने छोड़, शरीर अच्छा है, काम अच्छा है। चलो भाई दिखावांगे, कै रुपये धरे हैं? रुपये 1000-1200 तो धरे हैं। 1000-1200 न्यू लगा ले, 300 रुपया की तो पर्ची कटेगी, है संदीप? हाँ भाई। और 300 के रुपये एक्सरे के लगा ले। और भाई, 500 रुपये दवाई भी आ जाएगी। तो न्यू कर, तू ले आ, सारे लिया। सारे धरे हैं, 1000 धरे हैं, 1200 दिया। ले आओ उसको। हाँ, लिया। थम कोनी मानो। ठीक है, मैं इतने कपड़े कपड़े पहन लूँ यार। ठीक सै तो। हाँ, ठीक सै। ओए होए, जाडा में पाणी भी तो कोनी गिरा, कई दिन हो गए, धर दिए ना। धर के आऊँ कहीं पे यार, तेरे काम आ जाएगी को। जाडा हो रहा मम्मी। जाडा तो हो रहा बेटा, हाथ सेक लिया, आग बाल राखी सै बेटा। यो काम तो सही कर दिया आपने, आग बाल राखी है। और मैं न्यू कहूँ था, मैं वहाँ कोचिंग की पूछ ही आया। पूछा? हाँ, और काल तो ज्वाइन कर लूंगा। ठीक है बेटा, कर लिए। हाँ, और फीस भी देणी पड़ेगी उनकी काल ले फिर। और पहले देणी पड़ेगी? हाँ, ये पहले ही देणी पड़े है। अच्छा। 1000 रुपये फीस। 1000 रुपये? हाँ। चल ठीक है बेटा, करांगे जुगाड़ तेरा 1000 रुपया का भी। हाँ, और मैं भी या किताब लेके आया हूँ पढ़न खातर। अच्छा, सवेरे दिए थे मैंने 50 रुपये। हाँ, उन्हीं की लेके आया हूँ मैं। अच्छा, ठीक है बेटा, कर ले तैयारी, कर ले जा। हाँ, और मैं पढ़ लूँ, आप सीखो। ठीक है बेटा, सीखूं तो किसे काम लागूंगी और के नहीं। सुन, मैं ले आऊँ दवाई। दवाई ले आओ? हाँ। ठीक सै, दाऊ तरियां दिखा के आइयो फिर। हाँ, ठीक। ठीक सै? ठीक सै, ठीक सै। अच्छी तरियां, कती बढ़िया। हाँ, हाँ। हाँ। अरे कित था तू? मैं तो इस घर नै जाऊंगा। ले, फीस कोनी देणी तन्नै? हाँ, या फीस देणी थी मैंने। हाँ, वो भाज्या बिना बताए। हाँ, चल तो मैं फीस दे आऊंगा। हाँ, जा। हाँ, ठीक है, फीस दे आऊँ मैं, फिर आऊंगा। पहले भर्ती में कौन कौन रहे थे रे? तै क्या में रहा था? चेस्ट में रहा था भाई। अर तै? हाइट में रहा था। मैं चेस्ट में। चेस्ट में? हाँ। इब काल कौन रहोगे? तै छोटू? मैं पहली बार ए देखूं भर्ती। पहली बार है? हाँ। ये नया आया है? हाँ। अच्छा। तै? तेरी तो उम्र कोनी हुई इतनी? मैं पहली तैयारी करा करूँ। पहली तैयारी करण लग गया? हाँ। चल बढ़िया है, ठीक सै। इब काल मेहनत मैं करवाऊंगा, करनी थामी नै है। ठीक सै? ठीक है। मैं देखूंगा इब काल थारे पे फिजिकल क्या तो कोनी होंदा। ठीक है। Okay sir. ठीक सै? ठीक है सर। सवेरे अपने 4 बजे जूते, जराब, इन चटर जो ट्रैक सूट है पहर के आ जियो। आज तै ही करांगे हम। दे सर। आज तै ही? हाँ, आज तै ही। ठीक सै, आज तै करवा देंगे। आज तक इब तै करवा दे, हाँ। हाँ, इब तै करा। इब ना वार्म अप करके और 1600 मीटर की रेस की तैयारी करनी है, ठीक सै ना? ठीक है सर। नमस्कार कोच साहब। नमस्कार। आप कौन? मैं नितेश का चाचा कोच साहब। हाँ जी, बोलो। आ गया था देखण किसे के प्रैक्टिस करावा है कोच साहब वहाँ। अच्छा। हाँ। किमें दमबाजी सी कोनी बच्चा में। नो कोच साहब है, मेहनत थोड़ी फालतू कराया करो। ये बेचारे गरीब बालक हैं ना, ये भी रह जे हैं। देख इसा है जी, फिजिकल में तो रहण कोन द्यां, अर बाकी भाई टेस्ट में लिखाई पढ़ाई में, अर बाकी सरकार अगर घपला करे इसमें हम कर भी के सकां हां, बाकी फिजिकल में नहीं रहण देंगे, ये अपनी गारंटी है। मैं भी कुश्ती का ठाडा प्लेयर होया था, मैं भी रह गया था। भाई वो तो देखो, कर्मा की बात है। आजा भाई, तू आजा। हाँ जी सर। आड़ा। वो हाथा चल के दिखा, देखियो जी भाभी, चल। रुक जा। आ जाऊं? चल। बस, बस, रुक जा, उतर जा। शाबाश। आ जा आड़े नै। समरसॉल्ट मार के दिखा इन्नै। ठीक, हनुमान डिप्स मार के दिखा। ठीक, वो अगली छलांग मार के दिखा। बता, तैयारी में है कोई कमी? एक बात है कोच साहब, हंगा आप खूब लगाओ हो, कोई कसर कोनी छोड़ राखी मेहनत कराने में तो। मेहनत भाई, सवेरे आऊँ बालक 4 बजे, इन तै पहले आ लियूँ हूँ मैं। जो नहीं आऊँ ना, एक दिन भी टाल कर दे, हाँ। झूठ बोल चल जा, खाल भी तारू हूँ मैं। हाँ, सही है। बालकां की तैयारी नुए कोनी होंदी। कोच साहब, नो इबकै सारे बालक लाए जाएंगे, प्रैक्टिस खूब कराओ, हमारा नितेश भी लागेगा इबकै। बिल्कुल लागेगा। ठीक है कोच साहब, चलना फिर है। अच्छा। ठीक है जी। मार लिया करो गेड़ा। जरूर जी। आंदे जांदे रहा करो। मम्मी, मैं जाऊँ फिर टेस्ट दे। हाँ, ठीक है बेटा, चल। हाँ, ठीक सै, आशीर्वाद दे दो। अर पापा नै कह दियो। हाँ, कह दी, पापा नै बता देंगे मैं। अर देखे, खा पी लिए किमे, कदे लोभ कर जा खाण पीण का। ना, ना, मैं खा पी लूंगा, आप दोनों ध्यान रखियो। हाँ, ठीक सै, हम तो ध्यान रखेंगे। और कौन सा गाम में अपना? वो अंशु है ढिल्लू जहाँ है। अंशु ढिल्लू भी? हाँ, हाँ। चल, ठीक सै बेटा, कोई चलो, ठीक सै, मैं जाऊँ। ढंग तै जाइए, ठीक सै? हाँ, टेंशन ना लो, आप गाड़ी में आराम से बैठिए। हाँ, ठीक। और फोन करिए पूछा पाछे। हाँ, ठीक है। ठीक है बेटा। भाई, तेरा तो लिस्ट में नंबर पड़ रहा है। हैं, सही बता यार। सही में भाई। यार, तन्नै तो खुशी की बात बता दी यार। अच्छा, यार, तन्नै भी तो दिया था, तेरा के रहा? कोनी होया? चल कोई ना भाई, तै मेहनत करी, तेरा भी हो जाएगा। और बेटे, चल ठीक सै बेटे। अरे पाणी ले गिलास। गरम पाणी पी लिया ला। हाँ, गरम कर ले। गरम कर दिया था पाणी। अरे बैठ जा। कोनी थी। मैं कहा गरम कर दी पाणी। नितेश कोनी आया के? नितेश बाहर जा रहा है, आया कोनी इब ताईं वो। अच्छा, और बहुत मेहनत करण लग रहा है छोरा। और पढ़न लग रहा है। इब कद कर आराम सुन भी ले। चलो करेगी माता रानी बेड़ा पार, सुन ले तो। चलो दिन 16 आवेंगे यार। और? एक दिन तो कहा कर ना, कुरड़ी के बावड़े आकर। भाई भगवान सुनेगा, दिखा। मैं तो माथा टेकी जा माता आगे। मम्मी। हाँ बेटा। हाँ, आज नहीं दे। बैठ। मैं वो कोचिंग लिया करता ने, और टेस्ट दे के आया था पंचकुला। अच्छा, उस दिन गया था तै? हाँ, वा लिस्ट आ गई आज, और उसमें मेरा नाम आ गया, नंबर पड़ गया मेरा। मतलब क्या, मैं समझा कोनी बेटा। मैं नौकरी लाग गया, समझो आप। नौकरी लाग गया? और? नौकरी लाग गया? और? अच्छा रे, घुमा फिरा के क्यों बताओ तू, हमें सही बता। घुमा फिरा के नहीं बताऊं, मैं बताने लग रहा, लिस्ट में मेरा नाम आ गया, नाम आ गया आपने। ओ वाह रे मेरा शेर, मौज कर दी रे तन्ने तो बेटा। बहुत बढ़िया कर रहा, बहुत बढ़िया कर रहा। या तो एक बात बताऊं? हाँ। अपना छोरा लायक सै। लायक सै जी, कति बढ़िया। हाँ, नहीं तो ना, गलियां में बालक टट पिटांदे हांडे हैं। कति हांडे हैं। आवारा हो रहे हैं। अपनी किस्मत अच्छी है। किस्मत अच्छी है, तो फूल बरगा चांद सपना दो रहा है। हाँ। ये देखियो, अपनी भी 16 दिन आऊंगी, आपां भी आराम तै ऐश करांगे। कब जाण का प्रोग्राम है तेरा? ये पापा, जिस तरह एक लिस्ट तो आ गई, इब एक और आओगी, मतलब 10-15 दिन बाद। तो मतलब उसमें नाम आओगा ना, फिर वो ट्रेनिंग पर जाना है। अच्छा, वा दूसरी की जरूरी हो के? हाँ, वा जरूरी हो, बाकी वा मतलब फॉर्मेलिटी सी हो एक, मतलब इसमें है ना जिनके नाम, उन्हें के उसमें आऊंगे। अच्छा, अच्छा, फिर तो ठीक सै, फिर तो आ ही जाएगी, अपने के हाँ है? भाई, तो अपना तो लायक गया। बालकां के आऊंगे और फिर ट्रेनिंग पर जाना, वो डेट आओगी जब। इब अपने भी दिन 16 आ जाएंगे। हाँ जी, ठीक है, वो अपने भी दिन 16 आ जाएंगे। न्यू कहा करें, जिसका छोरा लाग जाए ना, माँ बाप ने और के चाहिए? क्या चाहिए है? मम्मी पूजा पाठ सही करे है कि लाग जा म्हारे खातर, अपनी खुशी खातर। ओ बेटा, थारे खातर सै सब किमे। हैं? रे नितेश। हाँ चाचा, आ गए। रहा उस टेस्ट का? आ जा संदीप। टेस्ट में आ गया लिस्ट में नाम मेरा। अच्छा, मैं उस कोच ने खींच के आया था। हाँ, जब तो। हमारा छोरा की अच्छी मेहनत करवाई है। स्पेशल ध्यान दिया आपकी वजह तै उसने मेरे पे। चल ठीक है तो। हाँ, ठीक है। मम्मी रोटी डाल दो, चल बेटा। भूख लाग रही है। ठीक सै, मैं रोटी खुआ दी उसने। आजा संदीप, उरे सी। आ गया भाई। राकेश भाई। हाँ। या दूसरी लिस्ट है ना, या बनाई न्यू है, रुपये दे की सिफारशी, रिश्वत है, उनमें काम लाए हो जाए इनका। जो रह गए ना छोटा मोटा सा सिस्टम में, वो धक जे हैं। मतलब तेरा कहने का मतलब यो जो रद्दी बालक हैं, उन ले लेंगे? हाँ, हाँ, हाँ। न्यू क्यों है करे यार? ओ यार, जब ये चल लेंगे, ये फोन चल लेंगे तो चल कोनी आगे सारा सिस्टम है। तो फिर मतलब आपां पीसे नहीं देवांगे तो? वो तो के बेरा ऊपर लान मेरा बात नहीं भी बना अपने, और के बेरा भगवान की दात बन भी जा। राकेश भाई। हाँ संदीप। मन्ने नादान मिल्या था, वो बालक बुलकां लगवावा है ना। के कहा था नादान? नादान न्यू कहा था, मन्ने बेरा था बालक बुलकां लगवावा है जुगरे। मैं भाई म्हारा भी वो नितेश का नंबर पड़ रहा है, मेरा वाला भतीजा का। अच्छा। मैं तुम लोग न गाम के गुआंढां के घणे लगवा दिए, म्हारा आला का भी लगवा दे। ले बा, काम पक्का करवा दूंगा मैं। मैं फिर, लेकिन मैं खर्चा पाणी कितना है, कहने 6 लाख है। 6 लाख? हाँ। अरे संदीप, 6 लाख? हाँ। 6000 की बात हो तो भी किते करां। तो मन्ने न्यू कही बात, 6 लाख तो घणे हैं। फिर न्यू लिहाज करा ना करियो किते। थारा खातर 5 लाख में काम मैं कर दूंगा। तो एक, तू मन्ने न्यू तो बता संदीप, आपां 5 लाख रुपये ल्यावांगे कड़े तै? देख ले भाई, जब छोरा अब न्यू है, जब दे देंगे ना, तो अपने पायां पर खड़ा हो जाएगा। देणा कौन कौन चाहता? आपका बालक ने नौकरी कौन कौन लगवाना चाहता यार? तू मन्ने न्यू बता संदीप। अरे मन्ने भी न्यू है, म्हारा छोरा पायां पर खड़ा हो जाएगा ना, तड़का न्यू हो जाएगा, मैं म्हारा छोरा नौकरी ला रहा है। फिर एक बात बता। हाँ। 5 लाख ल्यावांगे कड़े तै, पहले तो न्यू बता मन्ने। कि मैं अपना जमीन है, यो ढूंढ है, यो बेच लिया, आपां तो किते वाई बात, झुग्गी झोपड़ी घाल के गुजारा कर लेंगे। वा जमीन सै, उस पर कुरड़ी सै, छोटी सी पड़ी सै, एक कुरड़ी भी कोना बड़ती यार। यो ढूंढ है, यो बेच दे, आपां किते खाली जगह में झुग्गी झोपड़ी घाल कोई कोनी ले इसने 5 लाख रुपया में, मेरा भाई। अरे देख ले, जब बात बन जाए तो भाई। ना, ना, कोनी बिके संदीप, कोनी बिके। बारिश में तन्ने देखा कोनी क्या हाल है इसका? कितने के बड़े बड़े इसमें झेकले हो रहे हैं। फिर वहाँ तो वो के दिखा है, आपां ने तो जमीन और यो घर दिखाना है, छात ना कोनी देखा वहाँ, ठीक सै। बाकी मन्ने कोनी लगता, फिर अपना छोरा के कर्मा ते लगेगा। छोरा का पेट पे लात लाग जाएगी, नहीं जाए दूसरी लिस्ट में यो रुपया वाला सिस्टम नहीं बैठा तो देख ले भाई। पापा, के बहस करण लाग रहे हो आप दोनों? यो बेचोगे, रुपये देने हैं, मेरा लिस्ट में नाम आ रहा है पहली में, तो दूसरी में भी मेरा ही आओगा, मैंने मेहनत कर राखी सै। कमाल करो, मेरा नंबर पड़ रहा है कि मैं वो कोनी, ठीक सै। ठीक सै भाई। चल, ते करे बात, चल, देखांगे। चल। चल, किते तू भी लगा, हाँ। और मैं भी लगाऊं, ठीक सै? आ गया रे? अरे, के बात होगी? नू किस तरह रे बेटा तू? अरे, के हो गया बेटा? नू बता, क्यों रो रहा है तू? हैं? अरे, के बात हुई? अरे, के बात होगी? क्या हो गया? चुप हो। बस। अरे, क्यों कही तो नहीं है? मतलब कि मैं कोनी कही, अंदर रोन लग गया। तो क्यों रोन लग गए हो? के रे? हैं? उस दूसरी लिस्ट में नाम कोनी आया मेरा। फिर कोई बात कोनी, अगली लिस्ट में आ जाएगा। चाचा सही कहो था, आप तो रुपये देने लागे। तेरी उम्र होगी। तो फिर भी पापा, मैंने कितनी मेहनत करी थी। बेटा, तेरी उम्र कोनी हुई है, और मेहनत कर ले, और फिर लग जाएगा। के बात होगी फिर? मेरे दोस्तां का नंबर पड़ गया, सारे मेरे पास हैंगे। टेंशन ना ले तू। एक बात बता, जो तेरे गेल्यां दो गाम के गए थे, वे हो गए, लाग लूग गए वे? उनमें तो भी जिन रुपये दे दिए वो तो लाग गए, बाकी रह रहे हैं। अगली बार तेरा नंबर पड़ जाएगा बेटा, कोई बात नहीं। कौन से लोग सर पर चढ़ेंगे अपने? और देख लिए, नौकरी बतेरी है। ठीक है संदीप। ट्रांसपोर्ट में डर बतेरे रुपये कमा हो अभी। बस ठीक सै। और चुप हो, चुप हो। पुलिस में चुप हो जा। पुलिस में देख लें जा, के पुलिस में लागे बस सारे। रोना। ले जा, ले जा। चल, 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 चुप हो जा। चल। संदीप, तू ठीक का था? कौन था ना भाई? बिल्कुल का था भाई। या दूसरी लिस्ट में बना रखी है। ये रिश्वत वाली, रुपया वाली, सिफारिश वाली। बस मेरे भी समझ में आ गई भाई। हाँ। मैं ठीक सूं आज, मैं पढ़्या कोनी। कम तै कम एक मजदूरी तो करण लग रहा हूँ। या तो सही भाई। अरे ये जो गरीब बालक है ना, गरीबां के, वो बेचारे बेरोजगार हैं। समझ में आ गई मेरे, सारी समझ में आ गई। अरे चल, उसने संभाल लिया छोरे ने भाई। चल भाई, चल लेंगे। सारे भाइयां ने राम राम भाई। जिसा कि हमने इस नाटक में जो दिखाया है ना कि एक गरीब आदमी आपके बालक ने कितनी मेहनत तै पढ़ावै है, के के करके पढ़ावै है, और उसका बालक कितनी मेहनत करके, कितनी मेहनत करे है, लेकिन फिर भी वो लागदा कोनी। पहली लिस्ट में उसका नाम आ जाए है, लेकिन दूसरी लिस्ट में उसका नाम कोनी आंदा। तो उस बालक पे और उसके माँ बाप पे के गुजरती होगी, इसकी तरफ सरकार का ध्यान भी जाना चाहिए भाई। हाँ। बस हम यही कहना चाहवां। हाँ, नितेश बता दे आगे। बाकी आपने देखा कि मैंने कितनी मेहनत करी थी, मैं पढ़ा और फिजिकल भी मैंने क्लियर करा, लेकिन वो लाग गए जो जीरो थे, जिनने रुपये भरे थे, जिनकी सिफारिश थी वो लाग गए, लेकिन मैं कोन लाग्या। तो हम आपको इस वीडियो के माध्यम से यही बताना चाह रहे हैं कि मेहनती लगे, सिफारशी नहीं। तो सारे भाइयां ने यही है कि भाई मेहनत करो, और सारे भाइयां ने राम राम, जय हिंद, जय हरियाणा।